हमर पाल सर आ चुके हैं। हमर पूरा आसाम परिवार के तरफ से तोर बर दिवाली गिफ्ट। त जय जोहार संगवारी हो, कैसन हो आप मन ह? आशा करथों कि आप मन एकदम स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी एकदम मस्त हन। अउ मेहा घर आ चुके हों। तो अभी सुबह के बजत हे 9। तो आप मन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। और मम्मी यहाँ पास काम करत हे। मम्मी, वाह रे। वाह रे का वाह रे? हाँ, पर तुन ते हम पुटक मारे। काबर म? अब देखत नहीं रे, टाप करत तुन त। महान काम करत हे। माँ कथा। ए बाल आगे सामने में। त संगवारी हो, हमन हा बाहर में अभी ऐसे टाइम पास नहीं खड़े हन हम, हमन हा इहा मंगा हन। इहा नहीं मंगा हन, पार्सल मंगा। ईसु मंगा हे अपन बर जूता। जूता, जूता। कुत्ता। जूता मंगा हे। 1100 के जूता मंगा हे ईसु हा। तो हमन देखबो कि का 1100 में का ठीक अच्छा सोना जड़े हुए जूता मंगा हे ईसु हा। ईसु पास पैसा हे बहुत सारा, काबर कि ईसु हा काम करथे। YouTube payment. YouTube के पेमेंट, यूट्यूब के पेमेंट हरे ईसु के, अउ ओकर से हा जूता खरीदे हे। अउ अभी हमन हा ओला अनबॉक्सिंग करबो, तो आप मन हा व्लॉग में बने रहो। तो अब हमर नाश्ता टाइम, और हमर यहाँ बने हे आज मुठिया। मुठिया, मुठिया, मुठिया भी रहेगा। अउ हमन हा ऐसे सिंपल नहीं खान, सिंपल नहीं खान मतलब कि बिना तारक मेहता के। मतलब ना, हमन ह ना बिना तारक मेहता के ना खान नहीं, जब तक तारक मेहता नहीं लगाबो तब तक नहीं खान। ये दे का चालू हे, ये दे, और ये खात हे, दिखाते कैसे खाता व्लॉग में दिखा। लोग मन ऐसे, मतलब मोर जो रिलेटिव हे ना, ओमन बोलथे, "ए टूरी ह त एक ठन ला व्लॉग बनात रहिथे," ऐसे करके। दिखाओ ऐसे कैसे खाता तेला। तो कुछ नहीं। तो संगवारी हो, हमर पाल सर आ चुके हैं। पहला भाभी अनबॉक्सिंग करही अभी। ए साड़ी हरे, और देखथन कैसे हे, नेट के हरे शायद। अउ अभी अउ आहे पाल सर, तो ईसु लात हे। पूरा नेट के हे? का ब्लाउज अलग देगा? अलग से दिखाई दे, लेकिन हाँ, ये पार्टी वार्टी में पहिने बर अच्छा हे। अस्तर घलक दे हे। अस्तर भी दे हे। लंबा आस्तीन वाले बनही, सालू दिखाए लग जाबो नहीं, आज खेल होही उड़ान त। तब दिखाबो सालू। हर तो खाली हे, मैं पूरा भरे हुई कहत रहूं। इसनेच वाले लहंगा ले लगी एकर बर। तो मम्मी देबे 242, 72। मैं बाकी ना कहीं, पहले अपन चुपचाप देखे। अच्छा ले। अच्छा है, पागल। 1 मिनट में धुलकर काम शुरू कर देती है। सही बात नहीं? मैं बाकी के चुपचाप। 778 रुपया। भाई का सोचा था, ये बता। मछली पकड़े बर अच्छा होही करके सोचा था। ये दे। ए, लंबा आस्तीन वाले वाली ब्लाउज। लंबा फंबा नहीं है, पूरा। यार, बैंगल। लहंगा, पहनने वाला लहंगा, बड़े दिखा ना रे। छोड़ बे। दिखा दे ना रे। चल दे, इतनी होशियारी मारो। मारो तुम पूरा। ये अच्छा है। 500 रुपये का रेट है। तो यहाँ पास पूरा अनबॉक्सिंग चलत हे हमर, ये बैंगल्स और वे साड़ी। एला निकिन, एला निकिन मंगा, एला निकिन मंगा। मोला शादी का अनियल में होगा। तो आप मन देख सकते हो ये बैंगल और ये साड़ी और ये ओकर ब्लाउज। झल झल ले हे का रे, दिखी पेट पेट हा का? एकदम। पापा, 220 रुपया आप मुझे दोगे? दोगे ना बे? कहाँ दे दे? अबे मम्मी तो 50। मैं सबको तो नहीं दे रहा। ब्याज देने लगी है। मम्मी के यहाँ आज सुबह डोंगर में ही थे 7 बजे। एक के साथ बारी से। हाँ। मोला पहली करे हो, तने 1 घंटा बाद ना पता चले। तोर जूता नहीं आए? नहीं आए। मेरा मस्त 250 मार नहीं, उतना दिन चलना नहीं होता। हाँ, मैं मारे नवा नवा है तो छोटे होते ना। छोटे हो तो पीला पीला पहनवा जी, टैक्टिकल लाले जी से। त ले काबर रहे हस? पीला है। पीला है, पीला। ते ले रे, ते पसंद कर रे। चिरागे देखे नहीं है ढंग से। अमोय का खा खा कर। आई तो तेरे नाश्ता करत रे। आज कैसे मोर मोबाइल ला पटक दू दे तुमन हा। त ईशु हा ए वाले जूता ल मंगा, दिखा ना रे तोर जूता ला। जब दिखा दो तब का बोले? बोले नहीं। गुस्सा। मेरा 10 तारीख के डोंगरगढ़ से खोले रहते हैं, तब बोलते हैं, हमारे ई कॉम एक्सप्रेस में नहीं आया होगा, किसी और में आया होगा। क्या बोले? दिखा ना तोर जूता ला। मोला दिखा ना, देखना कैमरा ल घुसरा नहीं दे। कतना खरीदे? 369। ये वाला अच्छा लगा मुझे, ये दोनों है, कल। व्हाइट वाले मंगा है? वाला अच्छा दिखे। व्हाइट वाले मंगा है। ये काकर बारे बता ना माँ। मैं का जानूं काकर बारे तेला, तुमन जानू, हम का जानबो। ए ले, हमर पूरा सब परिवार के तरफ से तोर बर दिवाली गिफ्ट। एला ना धर ना। कैसे चल दे? 700 के। 700 के का? दे दे। तो ज्यादा ले डालिस का माँ? अउ ज्यादा ले डालिस। बताओ, दुकान में नहीं, महंगा मिलथे हुए है। एता 1000 भी मैंने 700, 800, 900 होथे। हाँ, हाँ। त उमे सस्ता मिलथे ना, वाला भी दिखा दे। 900 भी नहीं मिलथे। कैसन हो आप मन संगवारी हो? ए मोर बेटी हरे, है ना मानिया? हेलो बोल, हेलो, हेलो बोल वानिया, देख तो, हेलो। वानिया, डांस करके दिखा दो। ये वानिया, देख तो, डांस कर दे। हाँ। तो हमर यहाँ छोटे से मेहमान आहे। कोन आहे? वानिया। कर डलिस। डांस कर डलिस वानिया हा। तो संगवारी हो, हमन हा खेल देखे बर आहन अभी। एदे मम्मी बैठ देखे बर आहे करा। अउ मम्मी ला मैं खेले बर बोलत हँव, लेकिन वो नहीं खेलत हे। जा ना मम्मी, खेलबे। नहीं खेलो बोलत हे। त संगवारी हो, अभी महिला मन के कबड्डी होने वाला है, तो आप मन बने रहो, मैं आप मन ला दिखाहूँ। ए मम्मी, तो संगवारी हो, ये मन ह जात नहीं हे, एकदम शर्मात हे, जल्दी जाना चाहिए। तो जाओ ना वो, देख ना, माँ जात नहीं हे, बोले मन ला जाए बर। ये दे, अभी मन आ चुके हैं। अब बढ़िया तो है। तो ये अपन फर्स्ट का हरे, का बोलथे ये? पता नहीं, जो भी है। मार ना वो! ये! ये टीम अभी के ठन ला है? एक ही। और ये गाना बजते हुए यहाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सब झन नाचे ल धर ले। कैसे मार के निकल ली अभी। मार, मार, मार। ये! अब फेर नाचिया सब। आराम से, बहुत बढ़िया। कबड्डी महिलाओं के बीच में, जबरदस्त कबड्डी, बेहतरीन कबड्डी। ए भाई, हट ना इतना। अब बाप रे, ओकर बाल ला खींच दिसे मना। ए! ए! एक पॉइंट ना। साउंड वाले भाई से निवेदन, माइक को देखिए, चालू करें और रेडी के। 50 रुपया। देखिए क्या करता है अपनी टीम के लिए। रेडी, बहुत बढ़िया। लकीर छू जाना, लकीर छू, चलो। अरे यार, कोई नहीं मारा। दो मार के आना। आराम से। अरे यार, डिफेंड दिखा ही नहीं है। दो पॉइंट, दो पॉइंट से आगे। हाँ, वही डेंजर। वहीं से देखो, वहीं से। देखिए, बहुत ही अच्छा चल रहा है दोनों टीम का टक्कर। आसपास की रेडिंग पॉइंट। मार। अरे, बेहतरीन, एक पॉइंट। हाँ, एक पॉइंट। त संगवारी हो, मेहा वहाँ पास जो विनर, जो जीतिस हे, ओला शायद नहीं बताहूँ मेहा। तो दोनों झन के टीम के टाई हो गए और ओमन ला 900 ऐसे कुछ इनाम मिले हे। तो आप मन ला अगर ब्लॉग अच्छा लगिस होही तो आप मन हा लाइक कर दू, कमेंट कर दू, चैनल सब्सक्राइब कर दू, अउ इतना सपोर्ट करे बर धन्यवाद दिल से। बाय।